ਹਰਿ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਜੇਠ ਸਰੀ ਮਹਿਲਾ ਪੰਜਵਾਂ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਘਰ ਚਾਰ ਦੁਬਦੇ। ਓੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਅਬ ਮੈਂ ਸੁਖ ਪਾਇਓ ਗੁਰ ਆਗ, ਅਬ ਮੈਂ ਸੁਖ ਪਾਇਓ ਗੁਰ ਆਗ। ਤਜੀ ਸਿਆਨਪ ਚਿੰਤ ਵਿਸਾਰੀ, ਔ ਛੋੜਿਓ ਹੈ ਤਿਆਗਰਾ। ਜੈ ਦੇਖੋ ਤੋ ਸਗਲ ਮੋਹ ਮੋਈਓ, ਤੋ ਸਰਨ ਪਰਿਓ ਗੁਰ ਬਾਗ। ਕਰ ਕਿਰਪਾ ਟਲ ਹਰਿ ਲਾਇਓ, ਤਉ ਜਮ ਛੋੜੀ ਮੋਰੀ ਲਾਗ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਬਾਣੀ ਪੰਜੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ। ਅਬ ਮੈਂ ਸੁਖ ਪਾਇਓ ਗੁਰੂ ਆਗ। ਹੇ ਮੁਝੇ ਦਾਤਾਰ ਜੀ, ਤੁਹਾਡੀ ਕਿਰਪਾ ਸਾਂ, ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰ ਸਾਂ ਸੁਖ ਹੀ ਸੁਖ ਆ। ਤੁਹਾਡੀ ਕਿਰਪਾ, ਤੁਹਾਡੀ ਰਹਿਮਤ ਏਤਰੀ ਆਏ ਦਾਤਾਰ, ਹਰ ਪਲ ਹਰ ਕਦਮ ਤੇ ਸੁਖ ਹੀ ਸੁਖ ਮਿਲੇ ਤੋ। ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ਼ਾਰੋ ਆ, ਤੁਹਾਡੀ ਰਹਿਮਤ ਆਏ ਜੋ ਪੰਹਿੰਜੋ ਪਾਤਰ ਬਣਾਇਓ ਆ। ਤਜੀ ਸਿਆਣਪ ਚਿੰਤ ਵਿਸਾਰਿਓ ਛੋੜਿਏ ਤਿਆਗ। ਦਾਤਾਰ, ਸॼੀ ਸਿਆਣਪ ਮਾਂ ਤੁੰहिंजे ਦਰ ते छॾिया आहिनि, चांट ते छॾिया आहिनि दाता, ऐं छोड़े ऐं त्याग। अहंकार बि दातार चरण पादुका में छॾे आयो आहियां दाता। जंहिं देखऊं त सगल मोह, जिते ॾिसां थो दातार तूं ई तूं थो नज़र अची। मोह मोहियो, जंहिं महिल बि तुंहिंजी सुहिणी सूरत, मन मोहींदड़ मूरत ॾिसां थो दातार, मां तो मोहित थो थी वञां, तुंहिंजे चरणनि सां जुड़ी थो वञां। सरन परियो गुर भाग, मुंहिंजा भाॻ खुलिया आहिनि, मुंहिंजो नसीब खुलियो आहे दातार, जो तुंहिंजे इशारे सां, तुंहिंजी कृपा सां मूंखे हर पल हर कदम ते सुख ई सुख मिली रहियो आहे। जपो सतनाम श्री हर। कर कृपा टल हर लायो। दातार, अरदास अॼु तुंहिंजे चरणनि ते आहे की पंहिंजे चरणनि जी टहल टहल मां शेवा बख़्शिश कंदो रहो। तरियो सागर पावक को जो संत भिटे वॾ भाग। मुंहिंजे जीवन में संतनि जो अचणु, मुंहिंजे जीवन में महापुरुषनि जो संग हुजणु दातार, इहा बि तव्हांजी कृपा आहे। त के अहिड़ा व्यक्ति बि आहिनि जिन जे नसीब में सिर्फ़ ऐं सिर्फ़ नास्तिकनि जो ई संग आहे, पर मुंहिंजे संग में संतनि जो, महापुरुषनि जो संग आहे दाता। मूंखे बि तूं ई मोकिलियो आहे ऐं हर जॻह ते तुंहिंजी ई रज़ामंदी हली रही आहे। जन नानक सर्व सुख पाए, मोरो हर चरणी चित लाग। मूंखे हर हिकु सुख मिली रहियो आहे। जेको बि सुख तुंहिंजे चरणनि ते मां अरदास कई आहे सुख वास्ते, उहो सुख मूंखे मिलियो आहे। तुंहिंजे दर ते लख वारी शुक्राना, लख वारी शुक्राना। बोल गुरु नानक देव की, साच दरबार साहिब की। एक ओंकार सतनाम निर्वैर अकाल मूरत। सभई जपो जी। आद सच है भी सच। एक ओंकार सतनाम करता पुरख अजूनी सैभं गुर प्रसाद। जप जुगाद सच। एक ओंकार सतनाम करता पुरख ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਆਦ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਵੀ ਸੱਚ, ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਵੀ ਸੱਚ। ਇੱਕ ਓੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਜਪ ਆਦ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਵੀ ਸੱਚ, ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਵੀ ਸੱਚ। ਇੱਕ ਓੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ। ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ। ਆਦਿ ਸਚ, ਜੁਗਾਦ ਸਚ, ਹੈ ਵੀ ਸਚ। ਓੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ। ਆਦਿ ਸਚ, ਜੁਗਾਦ ਸਚ। ਏਕ ਓੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ। ਆਦਿ ਸਚ, ਹੈ ਵੀ ਸਚ। ਸਤਿਗੁਰਾਂ ਜੋ ਧਿਆਨ। ਪ੍ਰਭੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਕੀ ਜੈ। ਸਚ ਦਰਬਾਰੇ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਕੀ ਜੈ। ਸਤਿਗੁਰੂ ਦੇਵ ਭਗਵਾਨ ਕੀ। ਸਾਈਂ ਰਾਮ ਸਾਹਿਬ ਕੀ ਜੈ। ਸੰਤੋ ਮਹਾਤਮਾਨ ਕੀ ਜੈ। ਸਿਆਵਰ ਰਾਮ ਚੰਦਰ ਕੀ ਜੈ। ਆਇਓ ਲਾਲ ਦਰਿ ਜੈ ਸਵਈ ਚੋ ਦੁਰੇ ਦੁਰੇ ਲਾਲ।